रौरे मन के आलोक राज बटले झारखंडी जोहार है, नमस्कार है। और एखन जे बहुत ही सुंदर और गीत कर कंपोजिंग होत रहे और ठेठ नागपुरी गीत कर और उकर ले आज उ गीत में कुछ बांसुरी कर जे कंपोजिंग करे के रहे और बांसुरी कर जे धुन देवे के रहे उनकर ले आज बहुत दूर से हमरे बुलाए के लाइन ही रौरे मन कर जाना पहचाना चेहरा जेके हर स्टेज में और हर जगह प्रोग्राम में और बहुत सा स्टेडियम रौरे मन बजाते हुए भी देखी पहले भी और जाने ला पहचानी ला। और रौरे मन इनकर बजाए कर अंदाज के और धुन के काफ़ी पसंद और दुलार प्यार देवीला। और वह ले आज डिमांड पर राज भाई RSV आ हैं तो राज भाई से भी दो शब्द हम चाहब बोलवें। हाय दोस्तों, जोहार, नमस्कार। मैं राज क्रिकेट फ्लूटिस्ट गुमला से आज मैं RSV studio आया हूँ ठेठ नागपुरी गाना का कंपोजिंग करने के लिए, म्यूजिक बजाने के लिए। मैं फ्लूट बजाता हूँ। बहुत अच्छा लगा यहाँ पर आ कर के बजाने में, मुझे बहुत अच्छा लगा और गाना भी एक से एकदम अच्छा से अच्छा गाना मिला बजाने के लिए और मैं बहुत खुश हूँ और चाहूँगा कि आप लोगों का दुलार प्यार इसी तरह से बरकरार रहे, जो मुझे भी आगे जाने में आप लोगों का आशीर्वाद रहे और कोशिश करूँगा कि अच्छा से अच्छा करने का।